जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप सबके अपन यूट्यूब चैनल योगू सीजी व्लॉग मा। त संगवारी हो, कैसे हो आप मन? सब बने बने हो ना? आशा करत हूँ कि आप मन सब बने बने होहू अउ स्वस्थ हो, मस्त होहू। त संगवारी हो, आप जम्मो झन ला दिल के गहराई से, अंतस ले बहुत बहुत जो है धन्यवाद है, बहुत बहुत धन्यवाद करत हूँ आप मन ला अउ बधाई भी है कि काबर कि आप मन मोर यूट्यूब फैमिली हरो। त यूट्यूब फैमिली जो है आज 10,000 पूरा हो गए, त एकर लिए बहुत बहुत धन्यवाद आप मन ला, अउ आप मन ला भी बधाई कि 10,000 परिवार के हो गए ना अब हमन ह सब झन। त खुशी है बस ये बात के। हाँ, सेलिब्रेशन वेलिब्रेशन हमन नहीं करन संगवारी हो, सेलिब्रेशन नहीं करन। त मैं हा एक खुशी में कुछ मीठा बनाहूँ। तो का बनाहूँ मैं हा मीठा में, चलो मैं आप मन ला दिखाहूँ अउ बताहूँ भी कि मैं का बनाहूँ मीठा में। त सेलिब्रेशन केक कटिंग वगैरह हमन नहीं करत हन, ऐसे सिंपल से, है ना। का बनाहूँ तेला दिखाहूँ जरूर मैं आप मन ला। अउ बस खुशी होथे, बहुत बहुत धन्यवाद है आप मन ला। कब 10K subscriber पूरा होथे, कब मैं आप मन ला धन्यवाद दूँ, ऐसे ए हो गे रिहिसे। त आज हो गए आखिरकार 10,000 सब्सक्राइबर, यूट्यूब मोर फैमिली हो गए। त अच्छा लगत हे मोला। अउ हाँ, आप मन बहुत झन मन ह सवाल करथे कि राज रानी अउ सीजी के पारस, हमन तीनों अउ योगू सीजी के तीनों जो है सगे भाई बहिनी हरो का, ऐसे करके। त ए सवाल के मैं जवाब देना चाहत हूँ कि हाँ, हमन ह तीनों जो है सगे भाई बहिनी हरन, मतलब सीजी के पारस, राज रानी अउ मैं, हमन तीनों जो है सगे जो है भाई बहिनी हरन। पारस भाई जो है बड़े हरे, सीजी के पारस बड़े हरे, ओकर बाद राज रानी हरे, ओकर बाद मैं हरों, ओकर दो झन अउ बड़े हे, सीजी के पारस से दू झन अउ बड़े हे, भाई ले दू झन अउ बड़े दीदी हे, ओकर बाद हमन हबन। त बताना चाहत रहेंव मैं हा, भी बहुत झन मन कमेंट करत रहिस ना कि तीनों सगे भाई बहन हरो का, ऐसा ऐसा। तो बता देंव मैं हा, सवाल के जवाब आप मन ला मिल गे, है ना। तो चलो संगी हो, ज़्यादा देरी नहीं करन, शाम हो गए है वैसे। त व्लॉग ला जो है शुरुआत करथन, अउ मैं का बनात हूँ ओकर रेसिपी जो मैं हा आप मन से शेयर कर देथंव। अउ सुबह के भी व्लॉग, मतलब सुबह भी के जो वीडियो थोड़ा बहुत शूट करे हूँ, ओला भी मैं जो है एमे लगा दे हूँ, तो आप मन हा वीडियो ला पूरा देखहू, पूरा मजा लेहू। त चलो मैं नीचे चलत हूँ, आप मन हा बनाबो। चलो आप मन वीडियो ला पूरा देखहू, अउ पूरा देखे बिना मत जाहू। अउ हाँ संगवारी हो, वीडियो अच्छा लगथे त लाइक कर दे करो, कमेंट कर दे करो अच्छा से, अउ शेयर कर दे करो अपन दोस्त, अपन संगी संगवारी, घर वाला, परिवार वाला, जो जेकर संग भी शेयर करना है, ओला कर दे करो। आज के नाश्ता पकौड़ा, और ये वाला पकौड़ा, भजिया, यानी कि चटनी सब। ए ले, का राखी? रख, रख। तुँहर घर पानी नहीं है बाबू? नहीं। तुँहर घर सिरा गे पानी हा? है? तुँहर घर पानी सिरा गे हे? एला देव। एकर घर के पानी सिरा गे हे, त पानी पिए बर आए ना? त कइसे करबे अब, खेलबे ओला? नहीं, ये खेले के नो हरे। ओ धर के का ना, ओ धर के का? अरे, अरे, भाई रे, ऐसे का? संगवारी हो, मैं हा छत ले नीचे आ गे हूँ अउ अपन काम में भी लग गे हूँ। गैस चालू कर दे हूँ, कढ़ाई भी मढ़ा दे हूँ। तो चलो मैं हा आप मन ला बतात हूँ कि मैं हा का बनात हूँ। फटाफट जो है चालू भी करत हूँ। एकरा एदे मैं लेवत हूँ घी, अउ मैं बनात हूँ संगवारी हो सूजी के, एकर नाम करन तो कुछ नहीं, मैं रखे हूँ नाम ला सूजी के खीर। त घी डाल देथन। त डाल लेबो अब हमन सूजी ला। ये करीब 1.5 कटोरी होही। त ये देखा, अइसने भूंजबो एला, थोड़ा ललियात ले। अउ संगवारी हो, एम लगातार चम्मच चलाते रहना हे, नहीं तो फिर अइसे हरे, नजर हटी, दुर्घटना घटी, खप खप ले जर जही चुल्हा। त ये देखा, ये दे अइसने जर जही, त एला चम्मच चलाते रहना हे। अभी थोड़ा देर में भुंजा जही। देखा संगवारी हो, भुंजा गे, एकर कलर जो हे भुरवा हो गे हे पहली के अपेक्षा। देखा, कम में कर देबो, ज़्यादा भुंजा जी। अब डालबो एमे पानी संगवारी हो। पानी डाल के मिला लेबो। ये देखा, पानी ह हो गे एकर, है ना, अच्छा से पानी में पक गे। तब एमे डालबो संगी चलो हो दूध। दूध ला डालत हव दे, आधा किलो दूध एहा, कम लगही त अउ डालबो, अउ मोर पास वैसे कम होइच, ताकि सूजी ह बहुत सब पीही। मिला लेथन। एमे काजू बादाम ला घलोक जो है डाल लेथन। त एदे में अउ दूध डालत हूँ, मतलब करीब 3 पाव दूध। त संगवारी हो, थोड़ा सा पानी भी डालत हन। एदे दूध वाला गंजी ला धो के ही घूमे चक्कर के डाल देथन एमे पानी। अउ अब डालबो चलो एमे शक्कर। त एदे में डालत हूँ एमे शक्कर, 1 कटोरी डाले हूँ अभी, 1 कटोरी अउ डालहूँ। 2 कटोरी शक्कर अपन स्वाद के अनुसार। त ए देखा संगवारी हो, डबके के चालू हो गे। अब एला ज्यादा नहीं डबकाना है, एक कनक बस, एक घाव डबकिस तहन एला बंद कर देना है, काबर कि हमन ला खीर जैसे रखना है ना, मतलब पतला खीर बनाथन त पतला रखना है। अउ ये सूजी है, ये ठंडा होत होत अउ गढ़ाही, त एला हमन अतनी पान में बंद कर देबो। ये देखा, एमे डाल देथन इलायची पाउडर। अब बस बंद कर देबो अतनी में। ए दे इलायची पाउडर ला डाल देथन, इलायची कूटे रहेन तेला डाल के मिला लेबो अउ बस बंद कर देथन अतनी में। एहा ठंडा होए के बाद ज़्यादा मजा आथे अउ ठंडा होत होत अउ ये जो है गढ़ा जही, तो बंद कर देथन। ए दे संगवारी हो, माँ पापा बर मेहा निकाल रहे हो, मोला देखा। केरा बहुत ही सिंपल तरीका से बने हे। त ठीक है, बतात हूँ कैसे लगथे, गरम है अभी। अच्छा लगथे, टेस्टी। पतला खीर जैसे पतला बनाए हो, पतला उतारे रहो, फिर भी देखो गढ़ा गे, लेकिन अतना पान चलथे। एमे ना खोबरा रही ना, खोबरा डालबे त एकर स्वाद जो है अउ बढ़ जाही, मतलब अच्छा लगही अउ दानादार मस्त। त खोबरा के कमी हो गे एमे। संगवारी हो, खाना में साग में पटवा भाजी बनत हे। संगवारी हो, प्याज, लहसुन, मिर्चा के फोरन देके भाजी ला बघारबो। प्याज ह बड़का रथे त अच्छा लागथे। अउ एती चना दार भाजी जो हे चूर गे हे हमर। ये दे अब एमे डालबो टमाटर, अउ हल्दी, मिर्चा नहीं डालन, काबर कि सूखा मिर्चा हो। भुंजा गे हमर टमाटर, प्याज, लहसुन, मिर्चा सबो ह। अब का करबो, ये भाजी को इसमें झपा देंगे। क्या कर देंगे, झपा देंगे। और झपाने के बाद इसको अच्छे से मिला लेंगे थोड़ा। हाँ संगी हो, बन गे मोर साग ह। अब मैं जात हूँ बाहर कनक। देखो का हो गे, ऊपर से लाइट ह लुबुर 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 लुबुर, यानी कि वोल्टेज ह कम ज़्यादा कम ज़्यादा होत रहिसे, अउ परेशान। अब मैं कर पंखा के नीचे आ जात हूँ, हवा ले हूँ। तो संगवारी हो, आज के मोर वीडियो बस अतके हे, आज के बस अतके हे। त का बोलव, समझ नहीं आथे। एक बार फिर से आप मन ला बहुत बहुत धन्यवाद हे। अलवा जलवा जैसे भी हो, मैं हा ब्लॉग बनाए हव आज, और सेलिब्रेशन हमन जो है नहीं करे हन, आप मन देखे हो वीडियो में, है ना, अलसी अलवा जलवा बस। त रात हो गए, अब वीडियो ला यही करा खत्म करत हूँ और मिलबो संगवारी हो अच्छा से एक नवा वीडियो के साथ। तब तक के लिए जो है मया दुलार जो है, ऐसने मया दुलार जो है बनाए रखू। और हाँ, आप मन ला अगर मोर से बात करना है तो मोर इंस्टा आईडी है, इंस्टा में मोला फॉलो कर लू। इंस्टा आईडी है मोर @yogutarak। मैं हा लिंक दे दूँ नीचे डिस्क्रिप्शन बॉक्स में, स्क्रीन में भी जो है मैं हा दे दूँ मोर इंस्टा आईडी, त वहाँ जाके मोला फॉलो कर लेहू। और हाँ, चैनल में नवा हू तो चैनल ला सब्सक्राइब कर लेहू और बेल आइकन ला घलोक जो है संगे संग दबा लेहू, त एकर से आप मन ला मोर वीडियो के नोटिफिकेशन मिलत रही। तो संगवारी हो, बस के हे, रात हो गई है, वीडियो ला खत्म करथन। और गुड नाइट, राधे राधे। और बस मया दुलार जो है बनाए रखू। जय जोहार, जय छत्तीसगढ़, धन्यवाद।